हेलो नमस्कार, आप देखत तनी पावर भोजपुरी चैनल। तो बता दी चली आप सभी के कि पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बानी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को दूर दूर तक शेयर करी। कैसे आज जौन बात हम बोले वाला बने बहुत ही ज़बरदस्त और धाकड़ बात बाटे। तो सबसे पहले बता दी सारेगामा हम भोजपुरी जौन एगो फिल्म के प्रोजेक्ट करा रहा भी है, जो कि बहुत सारा आप देख लो कि सारेगामा हम भोजपुरी के गाना लॉन्चिंग करत अलसी बैक टू बैक गाना खेसारी लाल यादव के आवत रहा। इस पावर स्टार पवन सिंह का ना गाना आवत ना फिल्म आवत, लेकिन फिल्म के भी शुरुआत कर दिले भी है कल मुंबई में, वो भी पावर स्टार पवन सिंह के साथ में। यानी कि पावर स्टार पवन सिंह के पहिलका फिल्म जौन कि सारेगामा भोजपुरी जौन पहिलका फिल्म बटे उ पावर स्टार पवन सिंह के साथ पैसा इन्वेस्ट करके करती है। कैसे कि खेसारी लाल यादव पे कोनो भरोसा नहीं के कि उनकर फिल्म फ्लॉप जाई या सुपरहिट जाई। एकरा के चलते पावर स्टार पवन सिंह के लेल भी अपना पहिलका फिल्म में, जो कि पहिलका फिल्म के शुरुआत पावर स्टार पवन सिंह के साथ करती है। तो आप सभी के मालूम चल गई लोग कि पावर स्टार पवन सिंह के औकात का बा और पावर स्टार पवन सिंह के रुतबा का बा। कैसे कौन भी कंपनी भी है उ चाहले कि पावर स्टार पवन सिंह के साथ हमारे पैसा इन्वेस्ट होकर कैसे कि हमारे पैसा रिकवर हो जाओ आसानी से। तो खेसारी लाल यादव के ना फिल्म में ले लेवी है ना गाना में ले लेवी है। सारेगामा भोजपुरी पहिल का फिल्म करती है पावर स्टार पवन सिंह के साथ में। तो वीडियो कैसा लगा पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बने तो चैनल को सब्सक्राइब करी, वीडियो को दूर दूर तक शेयर।